तो तू छा है बेटा लिखो बेटा शाबाश हाणे तव्हां बाय वेन डायग्राम मेथड जे ज़रिए असांखे सेखारींदो ये हिकिड़ो गोलो घणे जो आहे 22 जो ॿियो गोलो शाबाश हिते तव्हां कहिड़ा कहिड़ा नंबर लिखंदासीं पुट जेके बचियल आहिनि उहे हुन गोले में जेके 24 में बचियल आहिनि उहे हुन गोले में तू त न लिखंदासीं न बेटा तू आहे तू त ॿिन्ही में आहे न तू ॿिन्ही में आहे न बेटा वो ॿिन्ही वारो छा में लिखंदासीं विचें गोले में जेको ॿिन्ही में आहे शाबाश ये 24 में जेके बचियल आहिनि उहे लिखंदासीं 24 वारे गोले में हाणे हेठि जेके तीर हेठि लिखंदासीं उहे कहिड़ा लिखंदासीं जेके ॿिन्ही में मौजूदु हूंदा तू छा आहे HCA शाबाश हाणे इहो असां छा कयोसीं बाय वेन डायग्राम ज़रिए कयासीं वेन वारे तरीक़े सां असां कयासीं ठीकु आहे उहो असां HCF 2 अची वियो होॾे बि असांजो HCF 2 अची वियो ठीकु आहे ताड़ियूं वॼायो बेटा